तोर सही दगाबाज टूरी। कट, कट, कट। अरे नहीं यार, सैड गाना ला अइसे नहीं गाए जाए भाई, अंदर से थोड़ा फीलिंग ला। अइसे गा कि कोई तोला धोखा दे गे हे। हट यार, आज तक मोर कोई लड़की धोखा नहीं दे, कहाँ से मैं वो फीलिंग लाऊं, बता तो। चाचा, एक काम कर, एला अपन सेटिंग के नंबर दे दे, फिर तोर सेटिंग ला एहा प्रपोज करही, ओखर बाद तोर सेटिंग एला मना कर दिही, ओखर बाद एखर दिल टूट जही, फिर एखर अंदर सैड वाला फीलिंग आही, तब देखबे कैसे तड़पही। अच्छा, दे नंबर ला। हाँ चल लिख, 99036, ओकर बाद अउ 3636। हेलो। हाँ जी, कौन? मैं दुर्गेश के दोस्त ऋतिक बोलत हँव। सुन ना, मैं ह ना तोर से अब्बड़ प्यार करत हँव। अरे तो पहले बोलना चाहिए था ना, वैसे भी वो डेढ़ फुटिया किसको पसंद। साले तोरे आइडिया रहिस ना रे। मैं तो खाली आइडिया दे रहेंव, मोला का पता रहिसे तोर सेटिंग अतना बड़े धोखेबाज निकलही करके। साले आज तो तोला नहीं छोड़ंव बे।